धैर्यवान होंदे हे, किन्ने विश्वासी होंदे हे कि राजा शिवि होए इक, ते राजा शिवि बड़ा दानी। कथा ओह्दी गै होंदी, जां कोई दानी होवे, जां कोई भगत होवे, जां कोई शूरवीर होवे। इं'दे त्रै दे नांऽ चलदे दुनिया च, बाकी ते सब कचरा होंदा। इ'नें गै त्र'ऊं बंदे दे नांऽ दुनिया च चले न, जां कुसै दानी पुरश दा। एह् जेह्ड़ा दान करना ना, एह् बी कोई बंदे दी बहादरी थोड़े ऐ कि पैसे आह्ले गै दान करदे, नेईं, एह् बी कुसै दा कलेजा होंदा। पैसा ते बड़े बड़े लोकें कोल होंदा, पर दिल कुसै दा होंदा। और जेह्दा दिल होंदा, ओह्दे उप्पर बी भगवान दी कृपा होंदी। जां फिर कोई भगत होवे, जेह्ड़ा निक्की उमरी च गै भगवान दे चरणें लग्गी जाए, राम कृष्ण दी भक्ति करन लगी पवे, ओह्दे जेहा ते बंदा कोई नेईं। पर अस सोचदे रौह्ने आं, बच्चे ब्याही लैगे ते फिर कुतै सत्संग जा करगे, जां कुतै पूजा पाठ करगे, जां कुतै तीर्थ करगे। बच्चे ब्याहियै होर बंदा संसार च फसी जंदा, शरीर बी बेकार होई जंदा, ना ओह् तीर्थें जोड़ा रेह्दा होंदा, ना ओह् सत्संग जोड़े रेह्दा होंदा। अपना इन्ना सोह्ना जीवन जेह्ड़ा ओह् बर्बाद करियै जंदा, इन्ना चंगा जीवन जेह्ड़ा ओह् नष्ट करियै जंदा। एह् मनुक्ख जन्म हरि दा भजन करने लेई ऐ। बाकी कम्म बी करने न, बाकी कम्म नहीं करदे, कबीर बी करदे हे। गुरु नानक देव ने बी 17 साल हल बाही, खेतीबाड़ी कीती। रविदास ने भी अपना कार्य कीता, जेह्ड़ा कोई वर्ण दे अनुसार हे। जेह्ड़े भगत लोक होंदे, एह् निं कि ओह् कम्म निं करदे, कम्म ते करदे न, पर अपने मन गी प्रभु चरणें कोलू पिच्छे निं हटांदे। मन कन्नै ओह् भगवान दा सिमरन करदे रौंह्दे, भगवान गी याद करदे रौंह्दे, भगवान दियां लीलां दिखदे रौंह्दे त्रिये नेत्र कन्नै। लगदे ओह् लोकें आंह्गर लेखा गै, पर ओह् अंदरो अंदरी कृष्ण कन्नै जुड़े दे होंदे, राम कन्नै जुड़े दे होंदे। तो राजा शिवि दानी बड़ा हा, ते जेह्ड़ा दानी पुरुष होवे, ओह्दी चर्चा इत्थै निं होंदी, ओह्दी चर्चा देवी देवता बी करा दे होंदे। ओह्दी चर्चा भगवान दे घरा सिद्धा जंदी, जेह्ड़ा दान करने आह्ला बंदा होवे। ओह्दी चर्चा भगवान दे घर बी होंदी ते देवते बी करा दे होंदे। पर आखदे, जिसले बंदे गी कोई पितर दोश होवे ते ओह् जे तीर्थें उप्पर जाने दी बी सलाह बनाग ना, ते तीर्थ जाने दी सलाह ओह्दी कैंसल होई जाग, टिकटां कटोई दियां कैंसल होई जाग। चेता रक्खना, जे कुतै पितर दोश होवे, दान करन घरा जा दा होग, ओह्दे कोल दान निं होग, एह् बी चेता रक्खना। क्योंकि जेह्ड़े ओह् पितर न, दोश लग्गे दा जेह्ड़ा उसी, ओह् नरक च न, और इसी बी ओह् नरका च खिच्चा दे न। अच्छा कर्म करन जा दा होग, रेही जाग करदा करदा। दान करन जा दा होग, ओह्दी सलाह कैंसल होई जाग। तीर्थें उप्पर टिकट कटोई दी होग, रेही जाग। एह् कौन बंदा होंदा जिसी पितर दोश लग्गे दा होंदा? ओह्दी कमाई च बरकत निं होग। पर नेईं, जब तक तू दान निं करगा, जब तक तू तीर्थ स्नान निं करगा, जब तक तू सत्संग नेईं करागा, नेईं सुनगा, एह् जेह्ड़ियां असुर शक्तियां न, तुगी अग्गें निं बधन देग। तेरे कोल कोई बी अच्छा कर्म निं होन देग। और अच्छा कर्म नेईं होना, समझी लैओ कि नरक दी जाने दा रस्ता ऐ। इसी जोराबरी करना ऐ। जिन्ना मर्जी विघ्न आवा दा ऐ, उस विघ्ना गी दूर ढाना ऐ। जे मैं दान करन जा दा, विघ्न आवा दा ऐ, नेईं मन करा दा करने गी, जां कोई विघ्न आवा दा, जां कोई सोच आवा दी ऐ, ते उसी दान गी करना करना ऐ। क्योंकि कोई ऐसी शक्ति थुआड़े कन्नै बुरी लग्गी दी ऐ जेह्ड़ी तुसेंगी दान निं करन देआ दी, थुआड़ा कल्याण निं होन देआ दी। ऐसी भैड़ी बला थुआड़े कन्नै चला दी ऐ। तुस तीरथ करन जा दे ओ, बिच विघ्न पेई ऐ, कोई ऐसी भैड़ी बला थुआड़े पिच्छे लग्गी दी ऐ जेह्ड़ी तुसेंगी तीरथें उप्पर न्हौन निं देआ दी। लेकिन जाना ऐ, उस बला गी पिच्छे ढाना ऐ। तो राजा शिवी महाराज इन्ना दानी ही, एह् जिसले दान करो ना, फिर केह् होंदा? फिर एह् गंदियां चीजां बंदे कोलों नट्ठी जंदियां। एह् जेह्ड़े विघ्न पौंदे न कम्में दे बिच, घरा च अड़चनां औंदियां न, एह् दान करने कन्नै सब नट्ठी जंदियां एह्। ते जे नेईं करो ते एह् बंदे गी इ'यां राक्षस बनाई ओड़दे, बंदे गी कंजूस जेहा बनाई ओड़दे आ। और आखदे, कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा, कुतै निं लगदा। परमंडल मी सतवाह् करदा हा ते गेटा बिच इक बुड्ढी ही। ओह् बुड्ढी मस्सेआ मस्सेआ ही मंगदी ही ते उन्न कोई 7 लक्ख रपेआ मंगियै ते कट्ठा कीते दा परमंडल। ठीपे, तोड़ा इक ठीपे निकले ओह्दे घर। जिसलै मरी गेई ना, ते एसएचओ आया, पुलिस आई, ओह्दे घरा दी तलाशी होई, मरी गेई ही। इक तोड़ा ठीपे, 7 लक्ख रपेआ निकलेआ ओह्दे अंदरा मंगियै। दस, केह् फायदा होआ ओह्दा? मंगियै अंदर धरदी रेही, धरदी रेही, धरदी रेही, आपूं ते नरका ही गेई ते ओह् पैसे सरकार लेई गेई, पैसे पुलिस आह्ले लेई गे। कुसा कम्म आए? ते जे ओह् कट्ठे कीते दे हे उन्न 7 लक्ख, तेरा कोई निं ही अग्गें, कोई निं ही पिच्छे, ते तू कम से कम कोई पुन्नेआ मोखियै जा, कोई कादसी मोखियै जा। इक ते तू मंगियै इन्ने पैसे कट्ठे कीते, मंगना ते बड़ा बड्डा पाप ऐ। ते उत्थों पता लगदा शास्त्रें दी गल्लें दा कि कंजूस बंदे दा धन जेह्ड़ा ऐ, ओह् बेकार गै चली जंदा, ओह् निं लगदा खरी जगह। इक जेह्ड़ी बुज्झी दी अग्गा च औरती दिंदे लोक, ओह् बी देवतें धोड़ी हैनी पुजदी। अग्ग बुज्झी दी होवे ते औरती निं देनी। ते कंजूस बंदे लेई मेरी एह् ऐ कि कंजूस बंदे ने सोचना चाहिदा ऐ कि केईं मेरे पैह्ले ऐसे बंदे होए न जेह्ड़े मरी गे ते उं'दे पिच्छों लड़ाइयां पेइयां उं'दे पैसें उप्परा, उं'दी जायदाद उप्परा। एह् बी दिक्खा करो कि जेह्ड़े कंजूस बंदे तुस दिक्खा करो अपने ग्रां च जां आले दुआले, जिसलै ओह् मरी गे ते उं'दी जायदाद उप्पर, उं'दे पैसें उप्परा घरा च किन्नियां कलां पेइयां, लड़ाइयां पेइयां। ते की निं ओह् अपने हत्थें कुछ करियै जंदा? पर नेईं होंदा, परमात्मा दी कृपा निं ऐ। दानी बंदे दी कथा देवते करा दे होंदे। भक्त बंदे दी कथा देवते करा दे होंदे, शूरवीर बंदे दी कथा देवते करा दे होंदे। एह् त्रै गै लोक न जिंदे नांऽ, जिंदियां कथां इत्थै बी होंदियां ते अग्गें बी होंदियां भगवान दे घर। ते बाकी सब कचरा, बाकी ते सब डस्टबिन। खाद्धी सुत्ते, खाद्धी सुत्ते, खाद्धी सुत्ते, होर कम्म कोई नहीं। केह् जीवन ऐ बंदे दा? अज्ज खाद्धी फिर सुत्ते, सवेरे फिर खाद्धी फिर सुत्ते, केह् जीवन ऐ? कोई नेकी करो, कोई अच्छा कर्म करो। मनुक्ख बने दे, मनुक्ख गी एह् मौका ऐ अच्छा कर्म करने दा। बाकी जोनियें गी कोई नहीं आखा दा कि तू अच्छा कर्म कर, क्योंकि उंदी बारी गै नहीं ऐ। इस मौके बारी इंसान दी ऐ। नहीं तेरे कोल पैसा दान करने गी, बड़ा सेवा कर शरीर कन्नै, तेरा कल्याण होई जाग, तेरी देह शुद्धि होई जाग। ते जे पैसा ऐ ते फिर उसी पैसे गी ला, फिर उसी घोटियै नहीं रख। आखदे ना, जेह्ड़ा जोड़ी जा ओह् सोड़ी जा, जेह्ड़ा देई जा ओह् लेई जा। जेह्ड़ा तू सत्कर्म बिच कुछ ला दा, मूर्खा, ओह् कुसा दा थोड़ी, ओह् तेरा ऐ। ओह्दे बारे च बिल्कुल नहीं सोचा कर कि ओह् कुसा दा, ओह् तेरा, तुगी विद सूद अग्गें लब्भी जाना। तुस केह् दिक्खा दे ओ? सामने दिक्खा दे ओ, इक बंदा सवेरे ध्याड़ी लांदा ऐ, शामीं सिद्धा केही बाही बाहियै थक्की जंदा ऐ, शामीं उसी 200-400 रपेआ लभदा ऐ, 500। इक बंदा तुस दिखदे ओ, करदा बी कक्ख निं, ऐवें एसी कमरे च बैठे दा होंदा, शामीं 2-2 ज्हार आह्ले नोट गिना दा होंदा ऐ। ओह् करा दा बी कक्ख निं, क्योंकि ओह् पिच्छों दान करी आए दा ऐ। ओह् जिसलै पिच्छे कुछ करी आए दा ऐ, ते जेह्ड़ा सवेरे दे लेइयै शामीं सिद्धा केही बाही बाहियै अपनी जड़ कड्ढी लै दा, शामीं 400 लब्भा दा गुजारे लेई, उन्न पिच्छे कक्ख निं कीते दा, इत्थै जो करा दा उ'ऐ लब्भा दा उसी। थोह्ड़ा थोह्ड़ा बैलेंस अपने लेई कट्ठा करदे रौह्ना, थोह्ड़ा थोह्ड़ा बैलेंस। जिसलै तुसें थोह्ड़ा थोह्ड़ा बैलेंस कट्ठा कीते दा होग ना, अग्गें जाइयै थोह्ड़ा ओह् मिलग, थोह्ड़ी मेह्नत करगे ते अमीर होई जागे। ते जे अग्गें कक्ख निं होआ बैलेंस, ते फिर इत्थै जो करगे उ'ऐ लब्भना, ते ओह्दे कन्नै खिच्चियै थुआढ़ा गुजारा चला दा होना। तुस दिखदे निं, मते लोक न जेह्ड़े खिच्चियै गुजारा गै चला दा होंदा, ते कुछ ऐसे न जेह्ड़े अपने नंद लै दे न, उ'नें थोह्ड़ा बैलेंस जमा कीते दा हा पैह्ले। सत्संग इ'यै सखांदा ऐ। तो राजा शिवी ही ना, ते इ'यां बैठे दे हे सभा बिच, देवतें दे घर ओह्दी चर्चा चला दी ही। आखन लगे, "राजा शिवी जैसा दानी कोई निं ऐ दुनिया च।" ते देवतें दे मना च गल्ल होई, "चलो हून परीक्षा लैचे, भला सच्चें गै दानी ऐ?" इक दानी ओह् बी होंदा जेह्ड़ा लोक दिखावा करदा। जेह्ड़ा लोक दिखावे आह्ला दानी ऐ, ओह्दी चर्चा निं देवता करदे। उस दानी दी चर्चा होंदी जेह्ड़ा दानी मन करियै करे, निष्काम करे। हेलो, मैं कह रहा हूँ कुछ नया सा सॉकेट वगैरह भी लगाया है या फिर? इक दानी ओह् होंदा जेह्ड़ा अपनी टौर बनाने लेई करदा। जेह्ड़ी अपनी टौरा लेई अस दान करा दे आं, एह् कुसा कम्मा दा नेईं, एह् बेकार। मेरी बात तो बताओ। राजा शिवी जेह्ड़ा दानी ही ना, ओह् टौर बनाने लेई नहीं ऐ, ओह् सच्चे मुच्चे दा दानी। ते देवता लोक ओह्दी परीक्षा लैन आई गे। इंद्र बनी गेआ बाज ते अग्नि देवता बनी गेआ कबूतर। सोचन लगे, दिखचे भला सच्चें गै दानी ऐ। खाली बात दोनों 500। ते जिसले अग्नि कबूतर बनेआ, इंद्र बाज बनेआ, ते बाज कबूतरा दे पिच्छे खाने गी दौड़ेआ। कबूतर उड़दा उड़दा राजे दी गोदी च छप्पी गेआ। राजे दी गोदी च बेहियै आखन लगा, "राजा, एह् बाज मेरे पिच्छे लग्गे दा मिगी खाने गी, इस बाज कोलू मेरी रक्षा कर।" कबूतर बोलेआ। ते ओह् बाज ते कबूतर निं, ओह् देवता हन। राजे दी परीक्षा लै दे, भला सच्चें दानी ऐ। केह्ड़े स्हाबै कन्नै मंगा दे? ते राजा सारे धर्में गी जानदा हा, पूरियां कथां सुनदा हा। जेह्ड़े राजे पैह्ले होंदे हे ना, एह् राज ते करदे हे, अपने कन्नै बड़े-बड़े विद्वान इ'नें ब्राह्मण रक्खे दे होंदे हे। बड़ा ज्यादा मंगा दे तुसें। बड़े-बड़े अच्छे कथा सनाने आह्ले लोक कन्नै रक्खे दे होंदे हे। छड़े राज नेईं करदे। इं'दे कन्नै-कन्नै जेह्ड़े ब्राह्मण होंदे हे, ओह् रोज इं'दे कोल पूजा पाठ करवांदे हे। ते जब तक बंदा पूजा पाठ निं करे, ते ओह्दा खाद्धे दा बी बेकार सब कुछ। बंदे दे कुछ इ'यां निजम होने चाहिदे कि सवेरे उट्ठियै मी कोई न्हौना, धोना, कोई पूजा पाठ करनी ऐ, फिर मी जाइयै ग्राह् रुट्टी दा खाना ऐ। बंदे दा कोई ऐसा निजम होना चाहिदा कि परमात्मा ने मिगी इंसान बनाए दा ऐ, मी कोई इंसानें आह्ले कम्म करने न। एह् निं कि जे 12 बजे उट्ठे ते 2 बजे सिद्धा न्हाते गै नेईं ते बेहा भत्त खाई लेआ, फिर उसी पता गै नेईं कि में इंसान आं। ओह् ते डंगरें आह्ला स्हाब होई गेआ, कोई बुरश निं, कोई कक्ख निं, ते पट्ठें गी लगी पे। बंदे ने ते कुछ सोचना कि में मनुक्ख आं। ते जे बंदा बी कोई बुरश निं करा दा, दातन निं करा दा, 12 बजे उट्ठियै न्हा दा, ओह्दे पैह्ले गै रुट्टी इक रज्ज सुट्टी लै दा, ते फिर कौन आखग कि बंदा ऐ? फिर ओह् पता लगदा कि द'ऊं पैरें आह्ला पशु ऐ। ते महाराज जी, इन्ने चिरै गी पिच्छे बाज आई आ। बाज आखन लगा, "राजा, मिगी भुक्ख लग्गी दी ऐ, मी भुक्खा आं। एह् कबूतर जेह्ड़ा मेरा आहार ऐ, इस कबूतर गी मी खाना ऐ ते मी भुक्खे दा, एह् कबूतर मिगी देई ओड़, मेरी भुक्ख मिटी जाए।" ते राजा धर्म संकट च फसी गेआ। ते कबूतर आखा दा, "राजा, मेरी रक्षा कर।" जेह्ड़ा शरण बिच आए दे बंदे दी रक्षा निं करदा, ओह् नरक आई जंदा ऐ। ते बाज आखा दा, "राजा, जेह्ड़ा घरा भुक्खा बंदा टोरी ओड़े, ओह् बी नरक आई जंदा ऐ, ओह्दे बी पुन्न खत्म होई जंदे।" कबूतर आखा दा, "जेह्ड़ा शरण च आई जाए, अगर ओह्दी रक्षा नेईं कोई करे, ते ओह् नरक आई जंदा ऐ।" ते बाज आखा दा, "जेह्ड़ा घरा बंदा भुक्खा कड्ढी ओड़े, ओह् बी नरक आई जंदा ऐ।" हून राजा सोचा दा, "में केह् करां? जे कबूतर खाने गी दिन्ना ते मिगी पाप लग्गना ऐ, क्योंकि शरण च आए दा ऐ, ते जे बाज भुक्खा टोरी ओड़ना ते तां बी मिगी पाप लग्गना ऐ, क्योंकि मेरे घर आए दा ऐ।" ते उस्सै समें महाराज केह् होआ कि राजे शिवि ने आखेआ, परीक्षा लै दे हे देवता, राजे शिवि ने बाज गी आखेआ, "बाज, इ'यां कर, इस कबूतर दे बदले होर तू जो मेरे कोल मंगना ऐ, जिन्ना मेरा राजपाट ऐ, जो कुछ तुगी चाहिदा ऐ, में देई ओड़ना, पर कबूतर निं में खान देना, क्योंकि मेरी शरण च आए दा।" ते बाज आखन लगा, "राजा, मी ते भुक्ख लग्गी दी ऐ, मी तेरा राजपाट केह् करना? तेरे राजपाट कन्नै मिगी केह् मतलब ऐ? मिगी ते लग्गी दी भुक्ख, पैह्ले मेरी भुक्ख मटा।" तो राजे ने महाराज केह् कीता? राजा आखन लगा, "फिर दस्स, मी तुगी केह् देआं?" उन्नै आखेआ, "राजा, जां कबूतर देई ओड़ खाने गी, ते जां कबूतरा जिन्ना जोखियै अपना मास देई ओड़ मिगी खाने गी, मेरी भुक्ख मिटी जाए।" ते राजे ने महाराज अपना पट्ट बड्ढेआ, पट्टा चों मास कड्ढेआ ते इक त्रक्कड़ी च कबूतर पाया ते इक पासै अपना मास पाया बाज गी खाने वास्ते। ओह् देवता हन, कबूतर आह्ला पलड़ा भारी होया। फिर राजे ने अपनी लत्त बड्ढियै पाई ओड़ी, फिर कबूतर आह्ला पलड़ा भारी होया। फिर राजे ने दूई लत्त बड्ढी अपनी, फिर भी कबूतर आह्ला पलड़ा भारी होया। फिर राजे ने अपनी बांह् बड्ढी, फिर भी कबूतर आह्ला पलड़ा भारी होया। दूई बांह् बड्ढी, फिर भी कबूतर आह्ला पलड़ा भारी होया। फिर राजा सारा गै उस त्रक्कड़ी पर बेही। अपने नौकरें गी आखा दा, "बाज भुक्खा ऐ, में वचन कीते दा ऐ, क्योंकि वचन जंदा ऐ कन्नै, शरीर कन्नै निं जंदा ऐ। इस शरीर कोलू मती सांभ अपने वचन दी करा करो, चेता रक्खो।" जो बोलदे ओ, उसी पूरा करा करो। अगर तुसें उसी पूरा नहीं कीता, ते सारी उम्र नरक त्यार ऐ थुआड़े लेई। उस नरक च कोई नहीं तुसें बचाई सकदा। इस करियै दिक्खी लैना कि इन्ना शरीर कीमती नहीं ऐ, जिन्ना अस बोला दे आं, इसी पूरा करना कीमती ऐ। तुस सुनदे नहीं ऐ केई बारी कि माता लोई वचन करी आई दी ही बाणिया कन्नै कि मैं तेरा वचन पूरा करङ। ते दिक्खो, दुआर लेई आई दी ही, पर वचन पूरा करने लेई गई, क्योंकि इ'यै सनातन ऐ। इन्नी थुआड़े शरीर दी जरूरत है नहीं, जिन्नी तुस बोलदे हो, उसी पूरा करने दी जरूरत है। फालतू नहीं बोला करो, उन्ना हारा बोलना जिन्ना थुआड़े कोलू पूरा होई जाए। जे तुस फालतू बोलदे हो ते ओह् पाप ऐ, ओह् बी पाप बनी जंदा। कोशिश करनी अस इन्ना बोलचै जिन्ना अस करी सकने आं। जेह्ड़ा अस फालतू बोलने आं, ओह् साढ़े लेई इक पाप बनी जंदा। तुस सारियां गल्लां पिच्छे दिक्खो, पिच्छे जिन्नियां गल्लां न, सारियां नोट करो। राजे राम जी ने बनवास लेदा हा 14 साल, ते ओह् ना कुसै बस्ती च गेआ ते ना कुसै दे घर गेआ। ते जे चली जंदा ते केह्ड़ा हा उसी कोई दिक्खा दा? पर नेईं, उन्न आखेआ, "वचन ऐ, एह् जेह्ड़ा थुआड़ा वचन होंदा ऐ, एह् कन्नै जंदा थुआड़े, शरीर कन्नै हैनी जंदा। इस शरीर कोलू ज्यादा अपने वचन दा मुल्ल समझा करो।" अज्ज बी लोक दिक्खां, एड्डी एड्डी फौड़ मारी ओड़दे न, एड्डी एड्डी फौड़ मारी ओड़दे न, ते जिसलै कम्म करने दी बारी औंदी ते हग्गी ओड़दे। एह् समझी लैओ, एह् बड़ा बड्डा साढ़े च अवगुण ऐ और बड़ा बड्डा दोश ऐ। फिर सानू ऐसी आदत बनी जंदी ऐ और इ'यै आदत साढ़े पुन्न गी खत्म करी ओड़दी ऐ और साढ़े लेई इक नरका दा खूह त्यार करी ओड़दी ऐ। राजे शिवि ने अपने सपाहियें आखेआ, "मिगी चुक्को सारे गी ते त्रक्कड़ी पर रक्खो।" सपाही आखन लगे, "राजा, इन्ना सोहना तेरा राज, इन्ने सोहने तेरे नौकर चाकर, दूआ त्रीया, ते इस बाज लेई तू अपने आप गी इन्ना कष्ट की देआ दा?" उन्नै आखेआ, "नेईं, वचन कन्नै जाना मेरा, शरीर कन्नै निं जाना। शरीर इक दिन बी जे दब्बी ओड़ङ ते कीड़ें खाई ओड़ना, फूकी ओड़ङ ते सुआह बनी जानी। पर एह् जेह्ड़ा वचन ऐ ना, एह् अग्गें जाइयै तोलेआ जंदा ऐ। इस करियै वचन गी दिक्खा करो अपने।" उस्सा समें जि'यां त्रक्कड़ी उप्पर राजा बैठा, महाराज जी, इ'यां गै उस कबूतर बिच्चू अग्नि देवता प्रकट होई गे ते बाज बिच्चू इंद्र प्रकट होई गे, सामने भगवान नारायण प्रकट होई गे। बोलो कृष्ण भगवान की जय। क्योंकि ओह्दा धर्म गै साथ देन आई गेआ, ओह्दा धर्म गै ओह्दा साथ देन आई गेआ। धर्म इ'यै ऐ कि वचन गी पूरा करना। जेह्ड़ा वचन गी नहीं पूरा करदा, समझ लैओ कि ओह्दे लेई नरक चों निकलने दा चांस कोई नहीं ऐ। बाकी पाप करने आह्ले नरक चों निकली जंदे, पर जेह्ड़ा वचन करियै नमुक्करने आह्ला बंदा, ओह् कदें नरक चों नहीं बाहर आई सकदा। तां राजे ने अपना आप जेह्ड़ा त्रक्कड़ी पर धरी ओड़ेआ। सारे देवता प्रकट होई गे, भगवान आई गे उत्थे, जय जयकार होन लगी, घैंटियां बज्जन लगी पेइयां, शंख बज्जन लगी पे। "वाह राजा, तेरे जैसा राजा दानी ना कोई दिक्खेआ ते ना कोई होना, जिन्न इक बाज दी खातर अपना आप गै दान करी ओड़ेआ।" एह् भागवत कथा ऐ। "राजा, कुछ मंग।" ते भगवान ने जि'यां गंगा जल त्रौंकेआ, ओह्दा शरीर फिर तंदरुस्त होई, पूरा ओह्दे कोलू बी सैल होई गेआ। सारे देवी देवता आखा दे, "कुछ मंग।" इंद्र आखा दा, "राजा, वाह, मी बेशक स्वर्गा दा राजा, पर मैं बी तेरे अग्गें कुछ नहीं ऐ। दानी बंदा मेरे बी अग्गें लंघी जंदा।" सब देवता आखा दे, ते भगवान आखा दे, "राजा, कुछ मंग।" आखन लगा, "प्रभु, मिगी इ'यै वरदान देओ कि मी कोई बी कुसा कन्नै वचन करां ते ओह् पूरा उतरी जा। मी कुतै वचने दा झूठा निं होई जा। मिगी एह् शक्ति देई ओड़ो, एह् वरदान देई ओड़ो। वचने दा झूठा कुसलै बंदा होंदा ऐ? जिसलै बंदा अंदरा कमजोर होंदा ऐ, जिसलै बंदे गी परमात्मा उप्पर विश्वास निं होंदा, ओह् बंदा बार-बार वचने दा झूठा होंदा ऐ। वचन दा झूठा नेईं होना। क्यों कि इत्थै कश्ट देई लैना अपने आप गी, लेकिन अग्गें कश्ट जेह्ड़ा एह्दे कोलू मता ऐ महाराज, अग्गें कश्ट एह्दे कोलू मता ऐ, इत्थै कुछ कश्ट निं ऐ। श्री राम जय राम जय जय राम, बोलो श्री राम। जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। राजे परीक्षित ने तलवार कड्ढी, कलयुग गी बड्ढन लगे। कैली कि राजे ने सोचेआ, इस कलयुग ने मेरे हिंदुस्तान दे लोक, मेरे भारत देश दे लोक बर्बाद करी ओड़ने। भारत देश दे लोक सत्संगी ने, घर घर राम कथा होंदी ऐ, घर घर भागवत कथा होंदी ऐ, घर घर गीता दी कथा होंदी ऐ, लेकिन इस कलयुग ने लोकें दे घरा गीता चकाई ओड़नी, रामायण चकाई ओड़नी, भागवत चकाई ओड़नी, ते लोकें दे घरें शराबा दियां बोतलां रखवाई ओड़नियां। और जित्थै शराब होग, उत्थै रामायण कि'यां रेही सकदी? उत्थै भागवत कि'यां रेही सकदी? इक घर में गेआ, मेरे कन्नै चार पंज बंदे हे, ते जिसलै उ'न्न फ्रिज खोह्लेआ ना, कड्ढनी ही सोडे दी बोतल, ते चा चा च कड्ढनी ही सोडे दी बोतल, ते मेरे अग्गें टेबला पर धरी ओड़ी दारू दी बोतल। सच्च में आखा ना, एड्डी लम्मी बोतल रक्खी ओड़ी मेरे। त्रोई त्रोई दिक्खां, उप्पर लिखे दा रम। फ्रिजा च लाई दियां महाराज। तो राजा परीक्षित भी ये चीज सोचदा हा कि घर घर लोक मांस खाने आह्ले होई जाने, शराबां पीने आह्ले होई जाने। एह् हिंदुस्तान ऐ, हिंदुस्तान सनातनी लोक न, एह् रामायण पढ़ने आह्ले लोक न, एह् भागवत सुनने आह्ले लोक न। इस करियै मैं कलयुग गी खत्म करी ओड़ङ कि लोक गंदियें आदतें कोलू बचे दे रौह्न। राजे ने तलवार कड्ढी ते जि'यां कलयुग गी बड्ढन लगा, कलयुग ने राजे दे पैर फड़ी ले। आखन लगा, राजा, जेह्ड़ा कोई कुसा दे शरण च आइयै डरदा, उसी जेह्ड़ा मारदा, ओह् नरका ही जंदा। राजा, तू पांडवें दा पोतरा, पांडव शरण च आए दे बंदे दी रक्षा करदे हे, तुम भी मेरी रक्षा कर। ते राजे गी दया आई, कलयुग चलाक बंदा। कलयुग आखन लगा, राजा, राजे परीक्षित ने आखेआ, कलयुग, फिर इ'यां कर, तूं, तेरे च अवगुण बड़े न। उ'न्नै आखेआ, महाराज, अवगुण गै निं ऐ, मेरे च गुण बी हैन। उ'न्नै आखेआ, गुण केह्ड़ा तेरे च? उ'न्नै आखेआ, मेरे च इक बड़ा बड्डा गुण ऐ कि बाकी युगें च लोकें गी तप करने पौंदा हा, जप करने पौंदा हा, यज्ञ करने पौंदे हे, फिर जाइयै कुतै भगवान मिलदे हे। पर मेरे कलयुग बिच लोक चलदे फिरदे राम राम आखङन ते लोकें दा कल्याण होई जाग।